तेरे पे कौन सा दिन हमने पीसे? कितना हो रहा सा डंगा, काल भी पाड़या था, फिर भी थोड़ा घणा रह गया था ये। हे भगवान, इस आदमी ने खा लिया, हम तो आड़ा लाग रहा से। न्यू कोन्या जो काम से वो कर ल्यूं। नू देखिए, मेथी में देख कितना डंगा है। या मेथी काम आ जाएगी, कढ़ी में गेर लिए, परांठे बना लिए। मेथी के परांठे बहुआं तै बण्या करें, मेरे तै कोनी बणे, अर बहू अपणे सै कोनी। तेरा कहण का मतलब के है, नू बता दे। तू नू चाहवै कि मैं बहू नहीं ल्याऊं, अर मन्ने घणी जगह जिक्र कर रखे सै, कोई आवैगा टेम घड़ी, आप ब्याह हो जा छोरा का। यो नू ए डंगा पाड़ी गया ने, तो रिश्ते हो भी कोनी कि तेरी रिश्तेदारी में जिक्र करे। अर मन्ने तेरे तै नू कही थी, वो जागे एक रिश्ता बताया था, सुथरी छोरी बताया था, तेरे पटमेली पड़े थी, उड़े चला जा तो। अरे जागे धोरै गया था मैं, जागे ने नू बोल्या, भाई उनका तो रिश्ता कर दिया फौजी गेली, ये तो नू बेरा सै, अपणा छोरा नौकरी कोन लाग रहा, बाणी का लाग रहा, 5000 रुपया में बोरे की रस, कौन बुझा बोरे की? अरे नौकरी पर तो जाए सै। फिर के नौकरी होई 5000 रुपया की, हैं? उसका खुद का खर्चा कौन पाला पाटा उसतै? मन्ने तो नू लागे सै, तेरा बेरा ना कुकर धूल में लठ लाग गया। भगवान कड़े सुत्या पड़्या था। अर ना सै ना मर्द माणस, 70 जगह रिश्तेदारियां में बैठा, मर्द माणसां में बैठा, तो लुगाइयां के ढूंगे सारे बैठ के ना, सामने घर ना आ जा सै, कौन रिश्ते करवाओगा? किसका ढूंगा लगा लिया, नू बता दे ना मन्ने, कौन लुगाई फालतू सै जो मेरे धोरै बैठ जाएगी? ए, देख, तू है एक लुगाई, तू बोल जी, पाड़ी के बोल रहा है मन्ने। सारी हम चमेली का धोरै तमाखू सूंघी जागा, उसका धोरै काम की बात सै कोनी, वो जड़ काटू सै। बात सुन ले, ये मेरा छोरा का रिश्ता कर दे, चाहे कित्ते जा किया। तन्ने नू बेरा सै ना, जन्म रात, मरण रात, जमा नहीं टळ्या करें ये। हाँ। जिस दिन 16 दिन आओगा ना, उस दिन डीजे बजवा दियो, बारणा आगे नाच लिए। ये ज्ञान तो तेरे पे कितने ही ले ले, पर नू नहीं कहेगा, अकल्या मैं और दूसरा गाम जाऊंगा, भाई तेरे लिए भाइयां तै बात करूंगा, मेरे भाइयां के लिए दुश्मनी बांध के बैठ गया ना, मेरे बेटे नहीं तो कदे का ब्याह देंदे। तेरा भाई मुँह तो बोल रहा है, बता दे। लखा करया करे। काल फोन करया था, 4 बजे कोन ठाया फूफा ने। क्या ठा होगा? पी पी के उनके ब्याह में तमाशे करके आवे। तो ब्याह शादियां तो पिए लिया करो, कोई आप ले आओ सै, ना पीऊं तो नाराज हो जा सै। हाँ। नू बता दे, दोनों बड़ा मर समी तो। न्यू काम करे, जागे ने करवा दिया ना और किते रिश्ता, तो मेरे भाई धोरै जाया, आगी समझ में, हाथ पा जोड़ ले उड़े, गर्ज में तो गधा भी बाप बनाना पड़ जाया करे। मैं तो गधा भी बाप बना लूंगा, हाथ भी जोड़ लूंगा, पा जोड़ लूंगा, फिर नू बता दे, तेरी बेबे थारे घर ने खजानची आ रही सै के? उसका घर सै, वो तो आवेगी, पर तू न्यू बता, तन्ने उससे के खतरा सै? तेरा भतीजा का ब्याह था, जिब मैं जा रहा था देखे, अरे सुत्या था खाट पर, लोटा भर के ल्याई सै, मेरे गुदड़िया में गेरया सै, फिर चार आदमी इकट्ठे कर लिए, नू ले दे जीजे ने मूत दिया। अरे मैं बूढ़ा आदमी, वा भी बूढ़ी, शर्म कोनी आई, बताई ना कि वो मजाक करया करे। तेरा भरोसा कोनी, तन्ने फोकट की दारू मिल जा ना, तो तू हाग भी दे गुदड़िया में, और मूत दिया हुआ तन्ने, मैं तेरी गारंटी लियूं कोनी, और वा क्यों करे थी इसे काम? अरे वा घणी मजाकिया सै, नु कह सै फोकट की दारू, तेरे भाई ने बाहर खोल रह गए थे, मुश्किल ते एक बोतल ल्याओ, क्या में लको लको के रहे, फिर उसमें भी सारा कुण मन पिया दे सै। रहण दे, ता तो उस बोतल ने भी ठाई के कित कित बड़दा हांडी जा सै, इस कामां तो छोड़, और न्यू बता, इब किस टाइम जागा म्हारे घर कानी, अर ले रे एक आधा चीथड़ा कर दियो, तेरा घाल दियो धो धा के। तू कहेगी ना, मैं तो जिब्बे चल्या जाऊंगा, ठीक सै? तू आजे चाल जा, मैं तन्ने जाणू, वो ही बाजा। हे भगवान, बिचाळा पाट दिया भाई। अरे पेड़ का लाग रही सै, तोड़ के लिया और तेरे बहू दे दूं। सबर राख ले थोड़ा घणा। हो लिया सबर, बुढ़ी होगी मैं, सबर कर दी, कर दी। इतनी तो बड़े बड़े पोता पोती हो जा रे, तेरी जगह होंदी तो घर ना मर ले। छोरा ने कहूं था कि मैं पैसा धेली लाग जाएगा, प्राइवेट में घाल दे और सारे काम सोळे हो जाएंगे। जितने सरकारी में पढ़ लेगा, सरकारी में पढ़ा दे तेरा भतीज ने। करे घेर का? घेर का तो करया ही मंजू। काट ली सब्जी? हाँ, लाग रही थी। बस इब झाड़ू पोछा करया था। मखा ले रोटी और बना दूं साइड ते ही। प्याज पूज भी कोन काटे, पहला इन्हें काटन लगी। प्याज काटूंगी ना, ले बैठ जा। बैठ तो के जाऊं, और भी तो काम पड़े घर में, रोटी बनाऊंगी। रोटी तो ना बनाई हो इतने बे। रोटी कहन तो लाग रही, बनाऊंगी। पहले सब्जी बनाती होगी, जब फिर रोटी बनेगी। यह बात तो मैं समझाऊं थी बेबे तन्ने, पहला सब्जी बण्या करे और फिर रोटी। किसी बात करे री माँ, मने बेरा अच्छी ढाला, इब बना दूं हूँ। हे, मैं सब्जी के बारे में कोनी बात कर रही, सब्जी तो तू बना देगी, तेरी जिंदगी का बारे में बात कर रही हूँ। जिंदगी की के बात करनी बेबे, तन तो अच्छी ढाला बेरा है। बेरा है जबे तो समझाऊं हूँ, तेरी नू जिंदगी कोनी कटे, और छोटी कोनी जिंदगी। घर ने चली जा तेरे, दोबारा ब्याह देगे तने, तेरी बे उम्र कोनी होई से। किसी बात कर रही है री माँ तू? तन तो बेरा है, भाई भाभी कौन किसके होवे हैं और किसके सहारे चली जाऊंगी। तो आड़े किसका सहारा रहोगी? नू बता दे मन्ने। ए बेबे, मैं तो याड़े थारे ही सहारा दिन काट लूंगी। म्हारा सहारा टेम काट लेगी? पागल हो रही के मंजू? मैं मेरा लोग ने कोनी बांटू। अर मंजू, एक बात तो तन्ने सुनी होगी, बुढ़ड़े के कह्या करदे, एक म्यान में दो तलवार कोनी खटाया करे। किसी बात कर रही है बेबे तू? ना तो मन्ने तेरी म्यान चाहिए अर ना मन्ने तेरा लोग चाहिए। अर ऊं भी छोटा देवर तो मेरे बालका बराबर है, मन्ने तो कदे इसा ना सोच्या उसके बारे में। मंजू, मानू हूँ तू बेटा माने है, फिर कै दिन मान लेगी? नू बता। अर देख, लुगाई का तो झाड़ झाड़ बैरी होवे है, ठीक सै। अर 2 साल में तू देख, तेरे गेल के कहाणी हो ली अर के बीत ली, तन्ने इस बात का बेरा है। तू सुहागण भी हो ली अर रांड भी हो ली। तो फिर या के हाथ की बात सै? इब न्यू बता, वे माँ बेटा भगवान ने इस ढाल प्यारे हुए हैं, मन्ने तो कदे सोची भी कोन थी। अच्छा भला बाजार के नाम के गए थे, अर जब मन्ने नू बेरा होंदा ना, मैं कती भी ना जाण दूं उन्ने कि राह में या कहाणी हो जाएगी। अर इब तो बाबू है मेरे धोरे, मैं बाबू की खूब सेवा करूंगी। अर बेबे, इसी बात आज तक कर दी है, आगे मत ना करिए। एक बार भतेरी कां जाके आऊं सूं। माँ। हाँ बेटा। कित जाओ हो? अरे एक बार भतेरी कां जाके आऊं सूं बेटा। भतेरी कां के ल्याओगे? अरे उनका छूछक दिखा रख्या सै, दोता हो रहा सै, तो जा आऊं सूं, मैं भी सारी दुनिया लत्ते देख आई, माए रह रही सूं। तो माँ, इब तो पूरा दिन पड़ा है, सांझ काले चल जाओ रे। क्यों भाई, सांझ काले के हो गया? कोई रिश्ता होना सै के? ले बैठ जाएंगी मैं तो आड़े, टाल कर दूंगी राण की। माँ, तन्ने भी है ना, सुपना में बहू दिखण लगी। क्यों ना दिखे सुपना में बहू, मन्ने साची दिखे सै। थारे टिक्कड़ पाथ पाथ के, थारे गाभे धो धो की, मैं तो हार गई। और तेरी और ढूंढ, सारे में भाड़ी झाड़ी। देख भाई, मेरे तो बनता कोनी किम्मा भी, मैं तो ली छक के, तो अपना काम संभाल ले, हैं? यो घर आला कर लिया करे, नौकरी में भी तो 5-4 हजार रुपये ल्यावे सै। तो माँ, इब इसमें मेरी क्या गलती? मैं कड़े तो बहू ले आऊं, या बात तो मेरे बाबू ने सोचनी चाहिए। अरे, तेरा मान मान छोरे, वो मड़ो की ले आवे सै। देख, वो फुल्लू का है, दोनों छोरे अपना नुए बहू लियाए, पूरा लाग्या न पापड़ी और दाढ़ जैसी बहू आगी। किसी बात करे माँ, वो तो डिफाल्टर है छिक्के, यार मैं इसे काम कर दूंगा ना तो थारी इज्जत खराब होगी, ठीक सै ना? अरे पाल्टर पुल्टर इज्जत आज्जत का हमने कोई मतलब कोई ना, बस बहू आंगन में आ जा, आगी समझ में? 2 दिन रोकी रह जाएगी दुनिया। हाँ, 2 दिन रोगी रह जाएगी दुनिया, इज्जत का बट्टा लाग जाएगा, वा किसे ना दिखा, कौन बोलण देगा तड़के तमने? बट्टा ही कम लाग रहा सै, सब कोई न्यू पूछे सै, आए, तेरा छोरा रांडा हांडे सै, फलाना का ब्याह दिया, ढेकड़ा का ब्याह दिया, सुन सुन के मेरे काना में राड होगी। आज तेरे काना में राड हो रही माँ, तड़के मेरे काना में भी हो जाएगी। तेरे काना में क्यां तो हो जाएगी? बताऊं माँ, मेरे काना में राड क्यों हो जाएगी? जुकर आज थारे मैं अड़ रहा हूँ ना, नुए तड़के मेरे बालक भी अड़ जाओगे और उनका रिश्ता कोनी होगा। नु कहेंगे, "अक उसने उसकी माँ भजा के ल्याओड़ी है।" ठीक सै, अर मैं मेरे दब तक मरे मरे के थप्पा कोन लगाना चाहता। तो उसका ना लगाइए किमे थप्पा, दाग धब्बा कुछ ना लाइए, उस दादा ना अमर राखियो। चाहनिया ना गए ना घणे साल हो गए। और तू नु काम कर, बासी टिकड़े पड़े सै, वो खा ले, मैं तो लत्ते देख के आऊं सूं। बस, यो है काम हम तेरा तो। ए, कुआं में पड़ो। कुआं में पड़ो। ब्याह करके ल्या दो तने, कित्ते बंदड़ी ले आऊं मैं। अच्छा रे, वो ए साहिल के जो अपने गेल पढ़ा करदा, इसे के होया भाई? अच्छा, गाड़ी में? ये तो गलत है भाई, आजकल तावळ भी तो कोन मिटदी लोगां की यार, 2 मिनट पाछे चल जावे, ये चीज तो मारे है। इब ठीक सै के वो? अच्छा, अस्पताल में भर्ती है, ठीक सै भाई, जा क्या होगा? मन्ने भी ले चालिए फिर। कै बजे सिक चालेगा? 2 बजे? ठीक है, अपना घर कन का आ जाइए आंदोड़ा। ठीक सै। क्या होगा मैं तो? वो मेरे गेल पढ़ा करदा यार दोस्त है। हाँ। और वो गाड़ी गुड्डी लेके किते जान लाग रहा था आपकी रिश्तेदारी में, तो उसका एक्सीडेंट हो गया, घणी चोट लग गई उसके। घणी चोट लगी, वो तो ठीक होगा ना? ना, ठीक सै, अस्पताल में भर्ती कर रखा है। बेरा ना, आजकल के बालक भी है ना, देख के तो चलते कोनी, तगाजा तो इतना बरते हैं। तावळ मचा दे यार, बेरा है। ठीक सै, तू तो थोड़ा देख के चाल्या कर, तन्ने तो बेरा है ना, जगह जगह इसे भूंडे एक्सीडेंट होवे हैं, और तेरा भाई भी तो इसे उसमें के बताऊं बस। भाभी, बार बार उन्हीं बातां ने ले बैठी रहोगी तू, आगे बढ़ने की कोशिश कर। तन तो बेरा है देवर, ये बात के भूलण की होया करे। यो तो छाती पे मुक्का मारना ही पड़ेगा भाभी। इब न्यू बता, मरे के उल्टे आ जाएंगे, बार बार याद करेगी तो अपना भीतर ने दुखाओगी, और कुछ कोन पावे, और खामखा बीमार और हो जाएगी। उल्टे तो कोनी आवे, पर न्यू देवर, सहज सहज भूल सी पड़ेगी। अर के अपने माणस नू भूलण के होया करे, एकदम तै इसा धक्का सा लग गया है, कदे सोची भी नहीं थी या तो बात के नू बन जाएगी। वाही बात सै भाभी, जीणा मरणा किसका हाथ में हो है? जिसकी लिख राखी है, वो उतने देर जिया करे, जिसके सांस भगवान ने खोसणे हो, उनके न्यू ही खोस लिया करे। सही बात कह है। रोटी पाणी खाई के नहीं तने? रोटी पाणी तो कोनी खाई, खा के जाऊंगा थोड़ी देर में। और मैं न्यू कहूं था भाभी, तू थारे घरां चली जाओ ना, थारे घरक्यां के भी तो फोन आण लाग रहे हैं, कोई और देख के छोरा तेरा ब्याह कर देंगे। न्यू कहा ना, ना भाभी, जिंदगी बहुत बड़ी है, जीवन साथी बिना काटणी बहुत मुश्किल हो जाएगी। काट लूंगी ना मैं, और तू रह्या मेरे बालकां बराबर, मन्ने के चाहिए है? मानू हूँ भाभी, तू मन्ने अपने बालकां बराबर समझे है, लेकिन लोग तो कोन माने इस बात ने। लोग सौ प्रकार के ताने मारेंगे। लोगां का के करणा है, लोगां का के, कोसा मैं खाण जाऊं हूँ। अर देवर देख, मन्ने घरां जाण की बात मत कहो थम, मन्ने बेरा है, भाई है, भाभी है, पर थोड़े दिन अच्छे लाग्या करें, जब उन्हें दिखेगा ना, तो उन्हें भी मैं भारी हो जाऊंगी। जिंदगी बहुत औखी हो जाएगी उड़ै काटणी। अर याड़ै तो तेरे भाई की याद जुड़ी हुई है इस घर तै, इस घर ने छोड़ के मैं किते कोन्या जाऊं। भाभी, बालकां आली बात मत ना करे, समझदार है तू। समझदार हूँ, जब मैं तो कहण लाग रही हूँ, मन्ने किते कोनी जाणा। तू चल, रोटी पाणी खा ले जाके ना। मैं तो रोटी पाणी खा लूंगा, तन्ने खाई है, कोन खाई है? हाँ, मैं बना के आ रही हूँ, कपड़े सुखा आऊंगी, अर इब आके खाऊंगी, चल। देख भाभी, उरे रहोगी ना, तो टेम पर रोटी पाणी खा लिया कर। अच्छा। नू उदासी उदासी देखी कोन जांदी मेरे तै। चिंता ना करे, मैं टेम पर खा पी ल्यूं हूँ, काम भी तो करणा है बावळे, नू खाट में बैठे बैठे के काम चलेगा? तो काम करण नै वा रही रे, दोनों मिल बांट के आराम आराम तै कर लिया करो। कोई बात ना, वा फिर भी बालक सै, उसमें इतनी समझ ना है। चल तू। बालक सै तो के बात होगी, तू समझा दिया कर उसने। हाँ, जिसा मेरे तै समझाया जाए, इसा समझा दूँ। अर खेलण खाण की उम्र सै, करे ना कि पाछे सारी उम्र काम ही करेगी। देख भाभी, मान जा ना तू। चल तू, आऊं मैं नीचे। मान जा ना, इब तू मनाओगा मन्ने। चल। भाभी, मन्ने बेरा है, तू मन्ने दिखाण खातर हांसण लाग रही है। तो फिर और के करूं? सारी उम्र न्यू ए मरू मरू करे जाऊं के? तो मैं भी न्यू चाहूं भाभी, तू हमेशा खुश रहे। तो मैं खुश हूँ, बहुत खुश हूँ मैं। न्यू कोन्या खुश भाभी तू। तो फिर तू के चाहवे है, हैं? मैं न्यू चाहूँ तू दूसरा ब्याह कर ले। देवर, मत कहो इसी बात, जो मेरे कालजे ने चिरदी जाण लाग रही है। ना सोची मन्ने कदे इसा, अर ना मैं सोचूं। देख भाभी, बात ने समझण की कोशिश कर। जै तेरा दूसरा ब्याह कर देंगे, तू अगले गेल बोलेगी, बतलाओगी, उसने थोड़ा पहचानण लागेगी, आस्ते आस्ते इस दुख ने भूल जाओगी और आगे बढ़ेगी। ना चाहिए ना मन्ने कोई दूसरा। जब कह दी, अर मान ले, इब तो बालक ना सै मेरे, अर जब मेरे बालक होते तेरे भाई के नाम के, तो भी थम न्यू ए करते के? इसका मतलब थम मेरे बालक ने भी छुटवा देते। देख देवर, मैं हाथ जोड़ू हूँ, मत करो इसी बात। मैं याड़े बहुत खुश हूँ। मैं चाहूँ के हूँ थारे पे, दो टाइम की रोटी और फटे पुराने कपड़े, और के चाहिए? एक विधवा खातर यो बहुत सै। भाभी, तू न्यू मत ना सोचा कि तू म्हारे ऊपर बोझ है। मैं बोझ ना हूँ, ठीक सै, तू ना समझे। कुकर तो समझाऊं भाभी तने। मन्ने ना समझणा। हे भगवान, किसे धर्म संकट में डाल दिया। तू इसने थोड़ी बहुत सद्बुद्धि दे दे। ठालड़ी बात कोनी रही भाई, गोड्यां में जमा जी नहीं रहा। हाँ, पहला तो ब्याह कक्का कोस जा करदे पैदल, जमार को थी ना। थोड़ी देर बैठ जावां। हे भगवान, सब किमे ज्यान का सै आज का टाइम पर, ना तो किमे कोनी। सांस चढ़न लागे। हे भगवान। बाबू बरगा बैठा। बाबू, आड़े क्यां तै बैठा है? कुलदीप, के बैठा सूं भाई, तेरे मामा के तै आया सूं बेटा, सांस चढ़ गई मेरे तो। बाबू, तीन चार दिन ती मेरे मामा के रुक रहा था के? अर तन्ने शर्म ना आई बाबू, ससुराड़ में इतने दिन रुकदे हाणी? क्यां की शर्म भाई, तेरी माँ की कलहबाजी मन्ने सता ले सै। किमे तेरा रिश्ता भाई, जुलम हो रे सै। हैं? किते तेरी बिध बैठ ज्या, जिब गया था मैं तो। मन्ने 100 बार समझा लिया बाबू, मेरी चिंता ना करया कर, होगा तो हो जाएगा, ना होगा तो टाल हो जाएगी। दुनिया के रांडे हांडैं, मैं हांड लूंगा, अर ना मैं बाबा बन जाऊंगा। अरे के बाबा बनेगा भाई, तड़कै लोग तन्नै रोवेंगे और मन्नै भी रोवेंगे। न्यू कह देगा, एक लीलड़ा था, ब्याह के कोनी मरया, पहले मर गया। मरदे मरदे भाई गाळ देंगे रे। हैं? दुनिया न्यूए भौंकण की होया करे, दुनिया की ना सुणे बाबू। भाई किमे तो तेरे मामा आली बस लिकड़ गई थी, गया जिब। 3 कोस तो वो गया पैदल, और बळ ज्याणी आड़ै ना आया ना, किमे अपणे लिकड़ गई भाई। तो उनके रुपयां की कमी है, नई स्कूटी ले राखी, लेण नै आ जावैं अर वे। भाई मेरे पै के फोन फान सै? तो बाबू किसे कन मिलवा ले फोन, और किसे बालक नै तो न्यू कह दे मिलाइए, कोए बालक मिला दे आजकल भाई तो। मेरा नंबर याद उद कोन्या भाई, दो तीन एक अक्षर याद सै, उन तक ये न्यू कह कई अक्षर हों सै। तो बाबू मन्ने और दिन उस कापी में लिख के दिए थे तेरे ती, वा कापी कड़ै गेरी? भाई मत को डायरी डायरी ना को ले गया तेरी कापी आला पन्ना दे। कोई चुंद लाग गई ना, हमने मुश्किल हो जाएगी, कड़ै टोहंदा हांडूंगा मैं। भाई करड़े काम हो रहे सैं, दो मोटरसाइकिल कहूँ थारे भाई बैठा ले, भला होगा। बोले ताऊ किते पड़ जाएगा, बुढ़ापा सै। बोले क्यों खामखा म्हारे जान राशे करे सै। मैं तो दुकान पे जाऊं बाबू, बनिया छो में होगा, चाल घर नै। छोड़ के आऊं के? भाई चले जा, एक जगह और बैठ लूंगा। और बाणिए नै भाई न्यू कह दे, 5000 रुपया तो के हो सै, किमे 2-3 हजार रुपये और बढ़ा देगा। हैं, कद लग गया थारै? बेरा के कहो बाबू, मैं रुपये बढ़ाण की कहूँ ना, जिब तो न्यू कह दे, हाँ भाई, करै तो कर ले, ना तो टाल कर दे, मेरे तो काम करणे और घणे हैं। मैं के जवाब दूं उसनै, बता फिर। फिर जिब तो तन्नै रोऊं था बेटा, और पढ़ ले, पढ़्या पाछै सौ धंधे सैं भाई। हैं? बाबू, आज के जमाने में सरकारी नौकरी ना रह रही किते भी, मेरे तो घणे बालक पढ़ रहे हैं। अरे काम धाम तो पढ़े लिखे नै और पा जा रे। हाँ, कहूँ कोन था, मोटरसाइकिल का काम सीख ले। हाँ भाई, ठीक सै बाबू। आजकल मोबाइल का सीख ले, नरे काम सै। मैं लेट हूँ बाबू, ठीक सै। हाँ, काम कद्दे सीख ले, कद्दे मार कोन खा देमे। हैं, मैं भी कहण जोगा हो जा, कोई रिश्ता आ जा, छोरा हाथ का काम सीख रहा सै, दुकान कर रहा सै, इब गेरी जाओ खल बिंदोड़ा की बोरी लोगां के। हे भगवान भाई, जाड्डे में तो बूढ़े आदमियां नै घर का काम करणा भी मुश्किल हो जा सै। राम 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 करके नै करूँ सूं। तो किते सुण ले तो क्या ना। ओह, क्यां तै सांस फूल री सै? तड़के तै लेके शाम ताई, तड़के ठाओ सै डोगर है, अर सारे गाम में दाणे मांगणिया ढाळ फेरी लांदा हांडी जा सै। तो भाईचारा में जाणा पड़े सै। के हो गया भाईचारा में? वो सुभाष चंद कोन्या? उसका छोरा विदेश में घाल्या था उसने। हाँ, वो तो बेरा ही सै। अच्छे रुपये तो कमाओ माटी तो होगी, बेरा था। क्यों? एक किल्ला बेच्या। इब न्यू कह सो कुकर, कौन सा रास्ता सै, हमने तो बेरा, उस रास्ते गए थे रात बिरात नै और पकड़े गए वो। अच्छा, वो तो न्यू कह थे उनके घर के तो बोले, उड़े तो इतने रुपये कमा के लिया होगा और विदेश में तो पीसा ही बहुत सै। पीसा तो सै, उस रास्ते चले तो गए, कामयाब हो जा सैं, पाछे तो वीजा बाजा आगे पाछे कर ले सैं, वो कोर्ट में बनवा दे पर्चा ओड़े, और राह में जा फिर किसे पीसे सैं, किल्ला भी गया और छोरा भीतर सै जेल में। जेल में? और? बता, ये के रूल होए? और छोरे की दादी वो किताब वो इसी खराब माटी हो रही सुण सुण के न, उसकी पहली बीमार चाल थी, अटैक आ गया था उसका थी। कई दिन पहले छोरी कट्ठी कर राखी थी सारी, वा किताबों तो जिब्बे मरण नै हो रही थी, फिर वा बात सै सांसां नै कुण मारणिया सै। नसीब में इस परमात्मा ने लिख दिया ना, कोई कोन टाल सकदा। इसका बिना पता कोनी हाल है, आपे तो गुंजाइश है के सै। या तो ठीक सै, भगवान की मर्जी के आगे किसकी चाल सै। पर मन्ने तो या बता, वा तो ले खाई कमाई खेती सै, मर भी जागी तो किमे धोखा ना, वो छोरा जेल में तै क्यूकर छुटेगा इब? आड़े है ना, अपने मंत्रालय में बतावें सैं, एप्लीकेशन लगानी पड़े सै, विदेश मंत्रालय बोले सैं, इब यो मोदी सै यो करेगा, किमे के करेगा। अच्छा, तो गाम राम के बड़े बड़े माणसां नै इकट्ठा होणा चाहिए, अर छोरा तो थाना में रिपोर्ट दी जागी, एसपी कै जागी, एसपी में तै और जागी, न्यू थोड़ी कोई मामूली बात थोड़ी सै यो। ओहो। करड़े काम हो जा, चले जरूर जा। बता। इब राह में कान्हा मिल्या था। अच्छा। वो अपने इस भाई खातर कह सै, कुलदीप खातर, न्यू लिया मेरी साली खातर रिश्ता ले दो साली का। तो फिर इस बात नै के पूछो सै? देख्या बालकां नै, अर जे ढंग सर का परिवार सै तो ले लेंगे। अर अपन तो वा हो रही सै, झोली पसार राखी सै, किमे काली पीली हो जिसी लिया, बस लंगड़ी लूली ना हो, कदे मन्ने उसका करना पड़े। यो तो सै, वा पात लंगड़ी सै, अपाहिज सी देख ले। रोटी टुक्का तो कर लेगी। अरे तेरा डर लाग्गा मन्ने, कदे न्यू कह दे खामखा भाई, लंगड़ी मिली हमने। यो छोरा कौन लेगा लंगड़ी मन दिखे, पूछ दे, पूछ लिए। पूछ राखी सै, लंगड़ी टुंडी नै तो छोड़ तू, या तन्ने मैं पहले कहूँ सूं, बड़ी काली कूली तो चल जाएगी, पर न्यू करिए, हाथ पा तो साबत हो, मैं उसका करूंगी, तो फिर मेरे तो ज्यान और बधावैगा तू काम। मैं तो न्यू कहूं था भाई, मैं तो पूछ ल्यूंगा भाई, देख म्हारे उससे छोरे तै। फिर न्यू है कदे दिक्कतबाजी आवे। आवेगी या तो। देख, अर एक काम और कर लिए, मेरले भतीजे कै सै ना छोरी होई सै। अर वो न्यू कह सै अक बुआ, आ जा, 15-20 दिन काट जा। तू ओड़ चली गई 15-20 दिन, जिस दिन जलवा उस दिन चली जी। इब्बे तू ओड़ जाके बैठ जा झोला लेके, और आड़े टिकड़े कौन घालैगा? कोन्या पूजूं मैं जलवा, दो छोरी पहले सैं उनकै, तीसरी होई सै। रात को खूब पूजां, आजकल तो भतेरा पइसा सै, उन पर कमी सै क्या की? वो तो भगवान की देन है, न्यू कहा करे। और छोरी तो दो घरां की रोशनी सै, न्यू कोन ले भाई, हैं? अपना घर भी जगमग करा, अगला का भी करा सजा के ना। छोरी कोई मामूली बात थोड़ी सै आज के टाइम पर। तेरा कहण का मतलब यो सै कि एक दिन चली जाइए, हैं? मैं इस घर में नौकरानी बना के छोड़ राखी सूं, थारा घर का काम करी जा अर टुकड़े खाई जा। पाबंदी इसी लगा राखी सै, ना किते गाम गमीणा जाण दे, ना किते पीहर में जाण दे, ना किसे कै दो घड़ी बैठण दे। बेरा कोनी भाई, बातां तो लब लब कितनी ही मरवा ले, तन्ने न्यू बेरा सै आड़े तो कोई काम करणिया कोन्या। तो एक आधा काम तम कर लिया करो बाबू बेटा, तम के फौज में लाग रहे सो? आड़े न रंडी रोणे रोंदे हांडी जाओ सो गाम में। 70 काम सै, इज्जत सै, गाम में बुलावैं सैं लोग। चोखा बुलावैं सैं तो इब भी वो फुल्लू बुलाण आ रहा था, जा चल्या जा। भैंस की कह सै, न्यू कह भैंस दुआ ल्या। जा दुआ ल्या, फिर तन्ने के मुश्किल सै? इसमें आड़े खड़खड़ी जांघां दिखावै, सही झूठी बतावै सै। इन्ने कामां का रह गया, ना टूक खाणा, ना चाह पीणी, टिकड़े खा जा, आजा घाल दूं। आग लग जिसका जां सूं ना, चाह अर मटर भुजिया डाल दे सै न्यू आगे। हाँ। आजा ताऊ चाह पी ले, चाह पी ले, रोटियां ही पूछैं सैं, खूब ल्याऊं तो। इन मटर भुजिया के पाछै हांडी जाइए, जिब तो छोरा रह गया। ले फिर यो कुर्ता दे दे, मेरा दूसरा सोणा सा, यो तो काल पहरया था। बहू देखण जा सै के भैंस? बहू तू देख ली रे, तन्ने छिका दिया मैं तो भतेरा, और के करूंगा और ल्या के ना। इस उम्र में बहू ल्याऊंगा, भगवान छोरे का ल्या दे, मैं तो न्यू गुण गाऊं सूं। राम, इसी दुविधा में मैं गेरया हूं ना, इसी दुविधा में किसे ने मत गेरिए। हैं? अरे। ले बाबू, चाय ले। चाय ले आई बेटी। वा रे ला दी, कित ओड़ लिकड़ गए थे आज? ए बेटी, कित ओड़ लिकड़ूं था, गाम में जा रहा तेरे ताऊ कानी, कई दिन हो लिए। न्यू कहा करदा, आ जाया कर, आ जाया कर। ठीक सै बाबू, घरां बैठे रहोगे तो मन और ढाला का होगा। मैं तो न्यू कहूं हांड फिर आया करो, थोड़ी घणी हांड तासां आले धोरे बैठा करो। और के कह रहे थे बाबू आप? ए बेटी, कहूँ के था, मैं न्यू कहूँ था, वो अमित न्यू कह था, अक थारे गाम जाके तेरे भाई ते, तेरी भाभी ते बात कर ल्यूं, अर भाई तन्ने उड़े घाल द्यूं। बाबू, किसी बात करो हो? देखिए, उड़े जाण की तो आप सोचियो भी मत ना। उड़े जाके तो आपने अपनी ए हाणी करवाणी है। क्यों, उनकै तो शर्म लिहाज सै कोन्या इतनी, आपने तो अच्छी ढाला बेरा है। लाडो, मानूं हूँ, उनकै शर्म लिहाज कोनी, अर सारी ढाल समझूं मैं, पर अपणे ला के भी उरे तन्ने राखण की मन में कोन्या। के करूं बेटी, मैं तो आप न्यू चाहूं था। देख, बेटा तो चल्या गया, पर तन्ने अपणी बेटी की जगह मान कर राख लेंदा। तो फिर के बात होगी बाबू, दिक्कत के आड़े रहण में? अर तन्ने तो भी बेरा बाबू, जब तेरे बेटे के दिन करे, जब फिर भी आण जोगे कोन्या होए थे वे, वे कित मन्ने राखेंगे बाबू, बोहड़ के ब्याहण की कित सोचेंगे ना बाबू। उड़े तो जाइयो ना आप, मेरी मानो ते। अर वो आपकी सलाह है। ए बेटी, ब्याहण की बात तो इसी है, जे अगर वह हाथ पैर के में लेवैं ना, तो खर्चा पाणी तो मैं ला दूंगा। ए, तू भी मेरी बेटी तो है। बाबू, ना करवाणा फिर मन्ने ब्याह। जब न्यू बताओ, भगवान ने इसी किस्मत लिख दी, जब बसणा होंदा मेरा तो आड़े ना बस जर। अर बाबू, के गारंटी है कि मैं दूसरी जगह ब्याह करवाऊं, वो ठीक सलामत रहवै? इसका मतलब तो तड़कै उसकै किमे हो गया, तो मैं तो फिर तीसरी जगह बिठा दूं। मैं तो बाबू टकटेर होगी इसकी मतलब। ए बेटी, वो कहा करते ना बुढ़ले आदमी, आए था और गाम नहीं बळ्या करता। अर बार इसा क्यों सोचेगा भगवान, अर क्यों करेगा बता? देख, अच्छा सोच बेटी, अच्छा ही बनेगा। ना बाबू, मेरे कर्म में सिर्फ दुख सै और कुछ नहीं। देख, पैदा होते ही तो मेरी माँ मर गई थी, अर बाप भी चला गया। इब सहारा ए किसका है बाबू मन्ने थारे सिवा? बाबू, मैं किते नहीं जाणा चाहती। ए बेटी, देख, तू मन्ने बाबू मानै है ना, तो एक बात मेरी मान ले लाडो, एक बार मैं जाके आऊंगा, देख कोशिश करूंगा, तन्ने न्यू दुखी नहीं देख सकता। पहाड़ मान जिंदगी पड़ी बेटी, किस तरह कटेगी? आदमी लुगाई कै गोदी आंगली हो ना, तो भी टेम काट ले, अर जब सही राह चल लगी ना, तो भी लोग गलत बतावेंगे उसने। ठीक सै बाबू, माननी तो आपने सै कोन्या, करोगे अपने मन की, देख लियो। ए, एक बाप अपनी बेटी नै दुखी कोनी देख सकदा, अर तू भी मन्नै बहू नहीं, बेटी लागै है। ठीक है, तेरे प्रति मेरा उतना दुख सै, जणु मेरी बेटी में दुख पड़ रहा है, अर मेरे में जो पड़ रहा है वो तो पड़ ए रहा है। किस तरह लत्ते ठा री है? धोऊंगी लत्ते, कितने हो रहे हैं। और न्यू बता, बाबू कित जा रहे हैं? बाबू तो उड़ै जा रहा है उनके घर नै, तेरी भाभी के। अच्छा, उड़ै गया के? बात करण जा रहा है। क्यूकरे भेज दिया इसने। सही है, छाती पै छाला हो रहा है, पैंडा छूट जाए तो बढ़िया काम हो जाएगा। न्यू तो दिखै कोनी, पैंडा छोड़ देगी। या क्यां नै पैंडा छोड़ै थी, आराम तै प्यार तै बिठा के समझा तो ली ना। मैं तो उरै रहूंगी, मन्नै बेरा या किस चक्कर में रह रही है। या न्यू सोचै है जो अपणा 8 किल्ले आवैं ना, चार इसके नाम हो ज्या। न्यू किस तरह नाम हो जाएं किल्ले? कोनी होण दूं, बैठा हूं बे मैं, सारी चालां नै समझूं इसकियां नै। इतने नाटक करै है, इसनै कहवै ना तो रोण लाग जाएगी, खड़दू करेगी, हैं? इस घर में ऐसा हो रहा है, बस मैं तो जाऊं ए कोनी, जाऊं ए कोनी, एक ए बात राखै जबान पे। तन्नै बेरा है, डोंडरेबाज तो शुरू की ए सै या, हैं? आज कौन सा नया दिन है इसका? तो इसनै भेज दे क्यूकरे कर, कहीं भी न्यू बात मानै कोनी। किमे न किमे तरकीब मन्नै ही लगाणी पड़ेगी, न्यू कोन जावै या। तेरे बाबू नै भी कह दे किमे। तो बाबू आगे के कही कोनी है, कही है जब्बे तो बाबू उड़ै गया है आज। बाबू मन्नै लागै है ढंग ए कोनी बाबू के भेजण के, ठीक सै, नी बाबू धमकावै ना उसनै तो चली ए जावै। तो बाबू क्यूकर धमका दे, बाबू का धमकायोड़ा भी ठीक कोनी, बात बाबू पै आ जाएगी, न्यू कहै काढ दी मैं, न्यू कहै आगे जाके फेर। तो आड़ै किसका सहारा रहैगी? मेरी छाती और फूकी जा है, ना तो किमे काम करै, सारा काम मन्नै अकेली नै करणा पड़ै सै। तो मैं कहण लाग रहा देवी, कोनी राखण दूं उसनै आड़ै, कढवा दूंगा, थोड़े दिन का टेम दे दे मन्नै। या न्यू लिकड़ै कोनी, किल्लां का लोभ हो रहा तो इसनै, ठीक सै, अर किल्ला एक भी कोनी देण दूं मैं, कदे इसका नाम करवा दे, आधा पड़दा एक भी नी। तू किल्ले की बात करै है, मैं उसकी आंगली टिकै इतनी जगह भी कोनी दूं उसनै। ना, मन्नै तो इसतै बहुत डर लागण लाग्या, तन्नै तो किमे नी और नी कहवै थी या। मन्नै के कह देगी, मन्नै किमे नी कह सकदी। अर मैं न्यू कहूं इतना रहवै है ना आड़ै, इस पै काम करवाया कर, घणी दादी मत ना बणावै। काम है, एक काम करेगी ना तो उसे नै घाई जा सारा दिन, ठीक सै, सब्जी काटेगी तो 1 घंटा लगा देगी सब्जी काटण में, हाँ, कदे और काम ना करणा पड़ै। तो साफ साफ कह दिया कर मुंह पै, न्यू काम कोन चालै। जै इस घर में रहोगी, रोटी खाओगी तो काम करणा पड़ेगा, अर आधा काम करणा पड़ेगा। के कहूं मैं उसनै, थोड़ी भी कह दूंगी ना, जब रोण लाग जा है, उसके नाटक शुरू हो जा सै। आप तो सारा दिन बाहर बाहर हांडी जा सै। तू करड़ी बोलेगी जद्दे काम चालेगा। उसके आंसू देख के ना बहक्या मत कर। करड़ी बोलूंगी ना, फिर बाबू भी कहवैगा मेरे ती, अर तू भी लड़ेगा। ठीक सै? उसकी चिंता मत ना करै। हाँ। ठीक है, अर ले रोटी घाल दे फिर। रोटी घाल लूं, लत्ते मशीन लगा दियो बरी, इतने भीतर बैठ जा। ठीक सै, तावली आ जा। आ जा ही, घाम लिकड़्या थोड़ा। हाँ। बादल हो गए, ये घाम लिकड़्या सै। बाबू, मैं थमनै घर नै भी टोह्या, कित जा रहे थे? भाई, प्लाट में बैठे थे रे। मैं प्लाट में आण लाग रहा था ये। क्या हो गया? वो एक काम की बात थी। बोल बेटा, के काम की बात थी? मेरा दोस्त कोनी वो अमित, देख कदे कदे घर नै भी आया करै माँ। हाँ, हाँ। तो वो न्यू कहा कि मैं तेरा ब्याह करवा दूंगा। ब्याह करवा दूंगा? हाँ। वो देख छोरा तेरा ब्याह करवा देगा, बूढ़े बडेरे हैं तो। माँ, वो देख कोनी, वो उसका ब्याह हो रहा है। अच्छा रे। हाँ। कोई साली सूली सै के उसकी? ना, साली कोनी बाबू, वो न्यू बतावै था कि सै तो ब्याहड़ी, पर अच्छा। सुथरी छोरी है। ब्याहड़ी सै? हाँ भाई, बालक बुलक तो नहीं सै? बालक कोनी बाबू, ब्याह होंदी है ना, उसका घर आला एक्सीडेंट में मर गया था। ए बेटा, होया तो बुरा ही, पर या भगवान की माया सै, इसमें उसकी के गलती सै? वा तो भाई दुखिया सै भाई, पर न्यू कहा करै किसा दुख बांटना चाहिए। माँ, हाँ? न्यू भी कहा था, न्यू अलग घर का सारा काम कर ले, डांगरां का भी काम कर ले वा। ए बेटा, फिर तो न्याल हो जावांगे। अरे कह देना, ठीक सै, कर ले बात। कर ले बेटा बात, तो कर दे तेरा ब्याह उस गेली भाई। बाबू, न्यू फेरे ना करवाओ, 1.5 लाख रुपये मांगा है। 1.5 लाख? हाँ। हाँ रे, रुपया का, वा तो पहले बेचारी दुखियारी सै, रुपया का के मतलब सै? उसका भी मोल धरा है भाई। माँ, वा कोनी लेवै रुपये। अच्छा। वो अमित सै ना, उसका कोई आदमी सै, के बेरा उस अमित का जानकार सै, वो खुद करवा। मेरे ती तो अमित नै कही है, न्यू बोला भाई 1.5 लाख रुपये लागेंगे, सीधी सी बात। अर न्यू बोला, ये भी तेरे खातर है, जो और कोई हो ना तो पाँच में करवाऊं और भला मैं। दुनिया जमा तो सड़गी, हैं? और? अरे उसका तो भगवान ना आदमी प्यारा हो गया और उसकी लोग दलाली करें सै। मैं कहा, बब्बू, उसकी तो खरा माटी कर देंगे लोग उसकी। जिसका भगवान रूस जाए ना, उसका सब दिन रूस जाए बेटा। आत्मा आशीष देगी बेचारी की, और खूब सुथरे ढाल रखूंगी मैं। कर ले, दे दे। भाई, 1.5 लाख रुपये बेटा दे दे, किते गाम में भतेरा पड़्या सै, ल्यावां किमे सै धोरै दिखा। ए माँ, मैं तार दूंगा रुपये, मैं काम कर लूंगा बाबू, और किते नौकरी लाग जाऊंगा। तो हम के भाई नाटां सां, हम तो हाँ करां सां भाई। बेटा, इस तरह कर दी उसने। बालक की आत्मा आशीष देवेगी। हाँ। अरे मौज में रहेगी, बढ़िया रोटी खागी, बढ़िया सुथरे ढाल रहेगी। और फिर एक बात का ध्यान राखिए, देख बेटा, कदे इसा ना हो, कदे 1.5 लाख रुपये भी ले जा और वो बहू भी ना मिले, कदे झूठा साझा देंदा हो काम ना का। बाबू। न्यू करिए भाई, देखे किसी आदमी ने बीच में ले ले चाहे बेशक कदे ना और। अमित रे, मेरा बचपन का दोस्त हो। ठीक सै तो बेटा, कर लिए तो बात, हैं? आ 1.5 लाख रुपये सै ना, देखी मैं तो मेरे धोरै धरे हैं। किमे मेरी कापी में भी सै दिखा। बस तो, बन और किमे भाई बाणी पर ले ली तो लाग रहा बेटा नौकरी, और के कर तो। तन्ने काम करके तार तार मेरे 25,000 रुपये इकट्ठे हो रहे हैं उसमें। बस तो ले। लगे जागा ना। अरे मेरे तो देवा कोनी, न्यू कह अगला महीना दूंगा, अगला महीना। जब तू जाके कहोगा ना, तो तेरे कन्नी दे देगा। न्यू कह दिए, न्यू कह भाई मेरे छोरा ब्याह है। ठीक सै तो भाई, उसने कर दी फोन उसके धोरै, ठीक सै? हाँ, आजा। आजा कर दिए बेटा। माँ, घर ने चाल के ना, थम फोन पर बात कर लियो। या बात तो भाई, अमित ना तू जाण ले, हम बहुत के जाण पिछाणां सां। देख, हाँ, मुझे बहुत कुकर बात कर बेटा, तेरी बात हो रही है ना, पहले तो देख। मार तो शर्मा जाएगा वो। ठीक सै तो माँ। देख क्या हुआ कि पहले तू देख क्या होगा, उसने कदे फिर तड़का देख, हैं? देख बाबू, मन्ने तो शर्म, मन्ने थारे ती बता दी किमे करना है, जो थम ही करियो। चलो ठीक सै। घर ना चलो, आड़े करोगे सारी बात, घर में बैठ के करांगे और। तू नहीं अब यार कोन्या जमा जान। ओहो, राम ने गामड़ी ही तो काट दी। लाने थोड़ा काम। अमित, क्या हाल है भाई? बढ़िया भाई, और सुना दे। ठीक सै। के रच रहा है? अरे मैं तो जाऊं रे, फिर यार वो रास्ते में उसकी दोस्त की मोटरसाइकिल पंचर होगी, फिर उसका वो पंचर लगवाया, जिब मन्ने वो उरा लग छोड़ के गया, अड्डा लग। किसके गेल आया तू? अरे वो रे राजू, वो को नट्टा कर मेरे काम ना, मैं कह दूं ना, वो ही काम करया करो। वो तो सै भी नशेड़ी सा। तो नशेड़ी फेर सन ने जरूरत पड़े जब मैं तो काम आऊं उसका। ठीक सै भाई, बढ़िया है। और बाकी घर क्यां तो बात करी के तन्ने? कर ली घर क्यां तो बात है। और मेरे तो नू बे था यार, कदे माँ बाबू ना माना, मेरे माँ बाबू जमा राजी हो गए। और बाबू न्यू बोला, ठीक सै बेटा, कोई दिक्कत कोनी, कर ले बात। अरे। और वो है ना, रुपया वाली बात भी बता दी मैंने। अक बाबू न्यू न्यू 1.5 लाख रुपए लागेंगे ना, कोई दिक्कत कोनी, घर खुल जाएगा, वा की सीख सै। हाँ, या बात तो ठीक है यार। यार, वाए बात है, घर आंदी लक्ष्मी ने कौन ठुकरावेगा? हाँ भाई। और मैं तो सही बताऊं, भाईचारा में करवाया तेरा यो काम, ना तो किसी और तो बात करूं ना, कम से कम 5 लाख ल्यूं। ओ तेरी भला हो जा अमित, तन्ने रुपया अच्छे हैं दोस्त, नू तो बता। अरे जब भी तो तेरा काम करवाया है, दोस्ती के नाते काम करवाया। अच्छा, दो दो गुट्ठी पर और अगला सोने की और चांदी की चैन और तन्ने बेरा है, आजकल तो ओ भाई, सिस्टम चल रहा है। ये मेरा ब्यूत कोनी, कदे ब्यूत हो जाएगा ना, जब तेरी गुट्ठी भी बनवा दूंगा, ठीक सै? ठीक सै भाई, वो तो करवा दिए। मैं तो न्यू सोचूं भाई का घर खुल जा, घर बस जा ना, तन्ने बेरा रांडा आदमी खातर के हुआ है। यार, माँ बाप तै ना कोई भी बात लकोई कोन जाया करे अमित। मन्ने मेरे माँ बाबू का आगे ना जमा सच्ची बात बता दी कि बाबू, अमित ने नू नू बताई है, अक भाई उसका पहली ब्याह होया और उसका घर आला मर गया। फिर नू बोले कि फिर के बात होगी, वा तो अपने नसीब की बात हो। और जो मर गया तो भाई वो इतने दिन के लिखवा के ला रहा था। तो वाए सै, तेरे कर्मा में ही थी बावला या, और तेरे कर्मा ने कोई नहीं खींच सकदा, तेरे धोरे रहेंगे, हैं? अमित, नू कहा करें, अक औरत तो ना घर की लक्ष्मी हो है, और जब वा घर में आ जाए ना तो घर खुल जाए, ठीक है? तो नू मान ले थारा खुलेगा, लेकिन एक जरूरी बात और करूँ तेरे ते, जो 1.5 लाख वाली बात है ना, वो मेरे बाबू धोरे नहीं आनी चाहिए। क्यों? पागल है के यार, या भी बात मैं सारे बीच में कोन ल्याणा चाहता। इब तो हम आ जाइयो देखण खातर। ओ भाई। अपना घर आ जाइयो देखण खातर। तू एक बात बता, मैं क्यों बताऊंगा? मन्ने कौन से पोस्टर लगवाने हैं, मन्ने कितने की में जिक्र कोन करना। 1.5 लाख तेरा अलग दे गोज में घलवा दूंगा, ठीक सै? बस, मन्ने बाबू तै नू ए कह रखी कि भाई बढ़िया छोरा है, मेरा यार दोस्त है, हाँ। देख्या भेळा है, गेल पढ़े ओड़े, हाँ, और बाकी दुख कोन राखे, जमा भी दुखी कोन राखे, जमा भी, जमा हाथा पर राखेगा। ओ तेरा भला हो जाए, ये सारी चीज तेरे ते बताण की जरूरत थी के मन्ने? तन्ने बेरा होगा जब तो बताई है। तेरे ते तो कोनी बताण की जरूरत थी, मेरे बाबू ते भी तो बताणी थी ना। इब मेरा बाबू भी तो थोड़ी बहुत इंक्वायरी करेगा, इब नू ला ले, अपना कोई भाण हो, उसका रिश्ता देखण खातर जावां, तो सौ चीज पूछी जा, भाई छोरा के करे है, कंपनी में लाग रहा, क्यां में लाग रहा, के काम धंधा है। ओ भाई साहब, चाहे सारा गाम में बूझ लेगा अर अड्डा के ऊपर जाके बूझ लेगा, जब मन्ने कोई गलत बता देगा ना गाम में, तो तेरी जुत्ती अर मेरा सिर, ठीक सै? अरे गलत कोनी, जिदे तो मेरा बाबू मान गया, बेरा है ना तो तेरे में कोई ऐब, ना कोई तू नशा पता करदा, और अच्छा इज्जतदार घर का छोरा है तू। तू देख लिए अमित, जिंदगी भर भी ना इतनी सी भी कमी आ जा ना, तो नू कह दिए कुलदीप यो तन्ने के करा, ठीक सै? कद्दे भी कोई कमी अर शिकायत का मौका नहीं मिलेगा। चाल, वो तो मन्ने बेरा है, पक्का भरोसा है मन्ने तेरे पे। एक चीज और बता, इब के काम करया करे? उस बाणिए के जाया करे के 5000 में? उस्से के लाग रहा हूँ मैं, छोड़ण नै जी करे, सिर खा ले सारा दिन, इब नू कर, इब नू कर, इब नू कर। चल, तो तेरा एक काम भी बनवा दूंगा मैं। मेरा यार दोस्त है एक, गुड़गांव में मारुति कंपनी में काम लाग रहा है, तो उस तै बात कर लूंगा, ठीक सै? इब आड़े नू लगा ले, तन्ने 5000 देवे हैं, उड़े कम से कम 18-19 हजार तो दे देंगे, सुथरा काम चल जाएगा। 18-19 हजार? हाँ। अर तू यो काम करवा ना, फिर तो ले मेरा सारा कर्जा भी उतर जाएगा और घर के सही काम हो जाएगा। बस एक काम कर लिए, वो 10वीं वाली डीएमसी, आधार कार्ड, पैन कार्ड, सारे डॉक्यूमेंट ले जाइए भाई, क्योंकि वे पूरी इंक्वायरी करें हैं एक बार। ओ भाई साहब, मन्ने कोनी बेरा, सारे कागज ल्याके तेरे हाथ में दे दूंगा, ठीक सै? ठीक सै, तो तेरा काम बन गया पक्का। ठीक सै भाई। और सुन, वो कद के करो प्रोग्राम, फिर देखण खातर कद आणा, नू बता। देख लो, थारा जी करे उस दिन आ जियो, बस म्हामने एक बार फोन करके बता दियो। एतवार नै आ जावां फिर? हाँ, आ जाए एतवार नै, के दिक्कत है? कह दूं घर नै जाके, के एतवार कह दे, जमा आराम तै कह दे, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, तो मैं चालूं अमित, हाँ? चल, चल, मैं भी चालूं। आ जा। के करण लाग रही है? कपड़ां की तह करूँ थी, सारे खिंडे पड़े थे, सारे जचाए ही। बढ़िया है, यो काम भी ठीक करण लाग रही है। बाकी तन्ने एक खुशखबरी दे दूँ। हाँ, बता। इब अपणा जो पैर का कांडा है ना, इब यो लिकड़ जाएगा। अच्छा। हाँ। न्यू क्यूकर? मैं मेरे दोस्त से बात कर आया। अच्छा। 1.5 लाख में इसने खरीद लेगा वो। बहुत बढ़िया बात है तो। बहुत बढ़िया बात तो सै, इस बात का बेरा बाबू आगे नहीं लागणा चाहिए। ना, मैं क्यों बताऊंगी बाबू ने? आप ना बता दियो भूल में भी। मैं तो कोनी बताऊं, जद्दे तो तन्ने समझाण लाग रहा हूँ। याद रख लिए, बाबू ने ना कानों कान खबर नहीं होणी चाहिए। ना, मैं तो कोनी बताऊं बाबू ने। ठीक सै, इसते तो पैंडा छूट जाएगा। इसने तो नू भी म्हारा जीणा हराम कर राख्या कती, काम की न धरण की। बाबू आगे इतनी मीठी बन जाइए, जणु आप इसके गेला कुछ भी गलत करण को लाग रहे हैं। ठीक सै सैणा, तू चिंता ना करे, बाबू धोरै तो मैं कती उसी रहूंगी, आप कहोगे। हाँ, बस बेबे बेबे राखिए, जिस तरह उसने आप ही सुथरी ढाल ब्याह ठा के दूसरे घर में घालण लाग रही है। फिर बाबू ने इस बात का तो बेरा होगा भाई। हाँ, इस बात का तो बेरा है, मन्ने कर ली थी बाबू तै बात। न्यू क्यूकर दे द्यां अगल्यां ने, फिर अपणे बात कोनी आ, और बाबू 100 सवाल पूछे रे, के जवाब दूं रे उनका? अर काल ने बाबू ने इस बात का बेरा पट गया तो, और वो बता दे तो अगले। कोनी, उसते भी बात कर ली मन्ने। जो छोरा इसने लेके जागा ना आपके गेल, मन्ने उसते समझा दी थी, भाई वहाँ मेरे बाबू आगे इस बात का बेरा नहीं लागणा चाहिए कि हम तन्ने 1.5 लाख में या देवण लाग रहे हाँ। देखिए सैणा, आप तो कोनी बताऊं यार, मेरी तो तू बस पूछे ना, मैं तो कती कोनी बताऊं, उन्ने का डर लाग गया है। बस। कदे ना कदे बात बात में बता ना देवे। अरे। और बाबू का तो तन्ने बेरा दिमाग का कितना खराब है, जिस टाइम पे बेरा पट गया ना, तो गेला तन्ने नहीं, मन्ने भी छांगेगा। इस बात की चिंता मत ना करे, मेरा यार दोस्त है, ढब्बी है, मेरे गेल पढ़्या है, मेरे गेल खेल्या कूद्या है, मन्ने उस पे विश्वास है, कोनी इस बात ना आगे आण दे बाबू के। और एक चीज ध्यान रख लिए, इब एतवार ना आवेंगे वे। अच्छा। हाँ, उनकी सेवा पाणी खातर सारा इंतजाम कर लिए। वो तो कर दूंगी। फिर रुपये उन्हें दे दिए के कोन दे इब्बे? ना, रुपये तो आओगा ना उस दिन दे देगा, आस्ते सी बाबू ने बेरा कोन लागण देगा। ना, फिर तो ठीक सै, बस मैं तो नुए चाहूँ बाबू ने ना बेरा पटे इस बात का। और बाबू ने नहीं, इसने भी बेरा ना लागण दिए। इसने तो कती कोन बेरा पटे, इसकी तो तू टेंशन ही ना लेवा बस। ठीक सै, तो एक बार मैं किमे काम और कर आऊँ, एक जरूरी काम याद आ गया। सारा दिन बाहर बाहर हांडी जा, किमे घर ने भी टिका कर, इब आया ही फिर चाल पड़या। मंजू। हाँ? धो लिए बर्तन? बस धो रही थी। मैं धो देंदी बर्तन है, सारा दिन लागी रहो है काम है, आराम भी कर लिया कर। किसी बात कर रही है, काम में कितना अपने घर में, और मेरा के बनेगा? मांज दिए, बता। कोई बात नहीं, वो तो धुल जेंगे बर्तन, वो एतवार ने तन्ने देखण खातर आओगे। किसी बात करण लाग रही री माँ तू? तन्ने अच्छी ढाला बेरा है कि मन्ने ब्याह नहीं करवाणा, किस तै पूछ के बुलाए हैं वे? कह दिए उनती, आड़ै आण की कोई जरूरत ना है। पूछणे किसकी है? तेरी जिंदगी नू कटै है के? मेरी भाण खातर देख, छोरा बहुत बढ़िया देख्या, नौकरी आला। देख, ठीक सै, 15 किल्ले बाट है उनके। 15 किल्ले, मन्ने के करणा है किल्ल्यां का? और जब 15 किल्ले हैं, नौकरी है, तो उनने एक विधवा की क्यों जरूरत है? जरूरत है जबे तो। अरे इब नू बता, तू नटण लाग री, बाबू की बेइज्जती हो जाएगी, समझ्या कर मंजू। देख, तू वो अपणा घर तै भी बढ़िया ढाल राखी है बाबू ने, बाबू की तो बेइज्जती ना होण देवे, कम तै कम म्हारी नहीं तो बाबू कान देख ले। बात तो ठीक है, पर देखणा था तमने भी, एक बार मेरी राजी ना राजी तो पूछ लेंदे। देख, तू चिंता ना करे, मामी है ना, आणा जाणा नू ए रखांगे, तू म्हारे कती बाप का बराबर सै। अर देख, बाबू कितना राजी होया या बात सुन के, अर छोरा है ना, इतना बढ़िया है, नौकरी लाग रहा, 15 किल्ले बाटा, कती मौज करेगी तू उस घर में। ठीक सै? मौज तो भगवान ने लिखी कोन राखी करम में। देख, नू कहा करे, इतना दुख है ना, तो थाने वो दूजेगा, ठीक सै? अरे इतना खुशी आगे, अर हम तेरे गेल रहे रे, तू क्यों चिंता करे है? हम तो मेरे गेल हो, लेकिन मैंने बाबू तै भी मना करी थी, पर बाबू ऐसा काम क्यों कर सके है? मैं करूंगी बाबू तै बात। बाबू तै बात कर लिए तू, फिर इब तो पक्का हो गया, ठीक सै? अर नहीं, तेरे खुशी होनी चाहिए, तेरा घर बसा है दूसरा। इब क्या मैं पक्का हो गया, जब तक मैं हाँ नहीं करती, न्यू बता ने। कम तै कम एक बार तो सोचनी चाहिए थी तमने। इब पहले का अरे और रह रहे हैं, और दूसरा ब्याह। या जिंदगी पे एक पहाड़ जितनी है, नू ना सोचिए क्या छोटी है, जिंदगी कट जाएगी। अर देख मेरी बाण, तू दूसरी कोनी, ठीक सै, मेरी बाण बरगी है। अर तेरे खातर जो सोचा है ना, मामना अच्छा ही सोचा है। ठीक है। ठीक सै। अर तू चिंता मत कर, तेरे गेल हां मामी। चाहे गेल तो है, पर परमात्मा ने तो किमे और मंजूर है। 50 बर नाट ली मन्ने इनती, ना करवाणा मन्ने ब्याह। क्यूकर छोड़ के जाऊंगी मैं इस घर में? इस घर में, इस घर की ईंट ईंट ते तेरी याद जुड़ी हुई है। तू तो चला गया यार, मन्ने एड़े दुखा में छोड़ गया। क्यूकर, क्यूकर अपना आपा दूसरा आगे सौंपूंगी मैं? दूर कर भाई उनका। बाबू बस यो नू चाल दी इस हाथ ने, और तीसरा घर यो उनने का। के किमे बताओ था वो, किमे कहा था के ना वो छोरा? किमे कोन कहो था बाबू। हाँ। तन्ने बेरा के कहनी उड़ा? नू कहनी है, अक म्हारा छोरा बिजली बोर्ड में लाग रहा है और 15 किल्ले जमीन बतानी है। बिजली बोर्ड में? हाँ। तो झूठ क्यों बुलवाओ सो भाई? डट जा। किमे झूठ कोन। छोरा ना बयान देगा कि ना, जो किमे यो कह सै ना, वही बोलनी सै बस, ठीक सै? और सुन ले ध्यान तै। और एक और, जो रकम देंगे ना, 1.5 लाख, उसका बारे में कोई जिक्र नहीं करना बूढ़े का आगे। आगी समझ में? हाँ भाई, तेरी माँ पढ़ा दी तने। बाबू, तू कोन चाहो कि मेरा घर बस जा? ना, यो तो नुरानो उठ मटी ला रही जा। जितनी कही जा सै ना, उतना ही बोलिए। राम राम, श्याम श्याम, चाह पानी पीनी, राजी खुशी। ये झूठ के रिश्ते हैं, थोड़े दिन चल लिया कर, सैनी। एक बार और तू सच्चाई, सच्चाई हो है। तू काम हो तो जान दे, पाछे की पाछे देखांगे, पहले सोच ले भूंडली। रुपये देने लाग रहे रे, क्या नाम के देवा रुपये? सही कही सै, बिटोड़ा मत तो गुस्से ही लकड़ेंगे। तो कह दूंगा जिस बड़ कहोगे, ठीक सै। फिर नू कहा करे भाई, देख, धोखा किसी के लिए करना नहीं चाहिए आदमी के लिए। बाबू, किम्मे धोखा कोनी। अरे सुने, उसके सुसरा है ना, थोड़ा ऐसा दिमाग सै, तन्ने बस इतनी ये बात करनी है जितना मैंने तेरे तक कही है, ठीक सै? देख, 15 किल्ले के चाहे 16 किल्ले बता दिए, तेरा छोरा लपेट्या जाण लाग रहा, सारा जन्म हांड लिए, कोई ओटणिया कोनी पाया। और इससे बड़ा काम क्या होगा बाबू? भाई, कह दूंगा, चाल। कह ना जी, कह दिए कोन्या, ध्यान राखिए, तेरी जीभ लपर लपर बहुत करया करे। फिर भाई, अच्छा, पाछा भी आना 15 किल्ले बिजली बोर्ड में ला रहा छोरा, काम तो बढ़िया चौधरी साहब। भगवान की माया है जी, काम धाम बिल्कुल जमा ठीक ठाक सै। चलो, मैं तो न्यू सोचू था, ये बहू में भगवान ने दुख तो गेरे दिया है, पर ये आगे तो सुख मिल जा। देख चौधरी साहब, हाथ जोड़ू हूँ, अपनी बेटी की तरिया राखियो। मन्ने तो आप अपनी बेटी समझ के विदा करण लाग रहा हूँ। किसी हाथ जोड़ने की जरूरत कोन्या जी, किसी बात करो जो आप। ना। बेटी बना के ले जाएगा। बढ़िया सै, मैं भी यह चाहूँ था, अगर इनके घर में बालक जाने तो बालक की इज्जत हो। और देखो जी, हम तो न्यू चाहवां सां, म्हारे तो बेटी सै कोनी, अर बेटी तो अर बहू तो म्हारे तो या ही रहगी। हम तो न्यू चाहवां सां, अक बस म्हारा आंगण में बालक हांडदा दिखेगा, म्हारा तो जी बढ़ेगा। अर तम एक दिन भी इसी ना सोचियो, अक या किसी ढाल की दुख तकलीफ पावैगी। ना, ना चौधरण, इसा क्यों सोचांगे? अमित, बोल दे ना बेटा, बणगी होगी, चाल लियाओ। अरे, उन बहू ने कह दिए, मंजू लियावैगी। यो छोरा जी अपना। ना, देख लिया, बालक तो सही है, एक बार ताम और देख लो, ए ले। मैं तो नाट गया था, इसने मान लिया भाई। बेटी की तो न्यू होया करे जी, अक भाई किमे काम धंधा ढंग का ना हो, घर में किमे भाई किसे ढाल की दिक्कत हो, म्हारे तो घर में धीणा भी अर किल्ले भी अर फेर सरकारी नौकरी भी अर मौज मौज बरतण आली होणी चाहिए। चौधरण, बस बालक भी इतना संस्कारी है, थारे पैर धो धो पीवैगी, संस्कारां में कोई कमी कोन्या। बस बेटा चल्या गया, जा तो बहू विदा करनी पड़ रही है। ये तो जी सारे कर्मां में हो सै, वो तो कोई मेट सकै सै, किसे की आगे कोन चालै इसकी, जो खेल खिला हो, खेलणे पड़ै सै। सही कहो चौधरी साहब, यो लीली चादर आला जिस तरह राखै ना, उस तरह इंसान ने रहणा भी पड़ै है और सब्र भी करणा पड़ै है। आप निराश ना हो जी, ये दुख के साथ जी हम सां जी। बस जी, रिश्तेदार अच्छा मिल जा ना, तो दुख भी कट जाया करे। राम राम बेटा, राम राम। या बेटी है जी। म्हारी तरफ तो हाँ है जी। मन्नै दूसरे दिन हाँ कर दी थी जी। देख, फिर यो आपका लड़का न्यू ना, एक बतलाए जाइयो, पहले मेरे बाबू तै ही बतला लियो। ठीक है जी, छोरा। ये फैसले तो बड़े बडेरे ही होया करें, ये तो बालक टिल्ली सौदा सै। सही। बाबा बतला लिए, पेटा भर गया अपना। सही कहो जी। न्यू भी चौधरी साहब देखो, बिना देखे आए और कर दे ना, तो गाम समाज तै भी जवाब देणा हो है। गाम राम में रहवां, तो देखिए साहब, मुंह तो बंद नहीं कर सकते। ये भी कोई किमे बोलेगा, कोई किमे। गाम का गोरू हल चाले ना, उसने कोई सेया कोई अकराल बताया करे। न्यू कहा करे, जितना मुंह उतनी बात। यो गाम तो कहा करे, के कहेगा? सही। किसी मन अपनी मन की करनी चाहिए जी। के बुरा काम थोड़ी करो, आप धर्म का काम करो जी। बस चौधरी साहब। सबतै बड़ा पुण्य का काम तो तम करण लाग रहे सो, अर उस तै काम करांगे अपना। हम भी इसा करांगे कि इसकी आत्मा आशीष देगी, बात करवांदे रहांगे। थारा जी करे जिब बुला लियो। चौधरण, सब ना समझे इस बात ने, अक हम पुण्य कर रहे हैं, कोई इसने गलत भी बतावेगा, कोई किमे कहेगा, बाकी हमने अपने बालक का सुख देखना है, हमने लोगां की बात ना देखनी। चौधरी साहब, जब थारी ओड़ तै भी पक्का है ना, तो कोई बढ़िया सा दिन देख के और ताला घलवा देंगे जिनकी। बस जी। अर मैं तो न्यू कहूँ थी लियो कि हमने भी दुख ना हो। किमे करणा सै ना, वो धूम धड़ाका घरां जाके कर ल्यांगे हम। अर जब तम भी राजी हो अर हम भी, तो हम चुंदड़ी उढ़ा के भी ले जावांगे। ठीक सै जी, देख लियो, सलाह सी मिला के करना है, अर बता दियो, जो तमने सही लागे उस तरह कर लियो। कदे क्या की शिकायत नहीं आओगी जी, बिल्कुल कीड़े का कुड़का कोन्या हो घर में। और हम तीन सदस्य सैं, एक हमारी बेटी हो, चार हो जाएगी, हैं? और मौज सै हमारे घर मौज हो जाएगी जी। शिकायत बस तो ये बहू की कमी थी हमारे तो बस। बस जी, या भी भगवान ने पूरी कर दी, और कमी मेरी बेटी भी नहीं आण देगी कोई, क्योंकि ना तो इसके माँ बाप ने इसे संस्कार दिए, आज वो स्वर्ग में है और हम नरक में, पर और हमने भी इसे संस्कार कोना दिए, ना इसने मौका दिया कदे कहने का। चौधरी साहब, सबकी मीन बालकां का, हमारा के, हम तो कोई दिन के चले जावांगे यार, दो टूक चाहिए हमने टेम पर, बस। सही, चाहिए हमने। सही कहो चौधरी साहब। देखो, ये भी कमावां थी ने खातर करां की मीन की। बहुत धर्म की बेटी हूँ है, जामेड़ी बेटी तो पाप की है, असली बेटी तो ये है, इनने कोई मान के रखे थे, हैं? सही कहो सो। तो इब हमने चालण की इजाजत दे दो। कोई ना, वो पी लो चाय पानी, रोटी टुक्का बनवा। रोटी बनवा देंगे जी। ना, ना, रोटी राटी तो खा के आए सां, रोटी तो इब लेण आवांगे ना, जिब्बे खावांगे। के बार लग गए जी आजकल, के न्यू थोड़ी चूल्हा बनानी, गैस पे बनानी ही बना दे। आवांगे जी, रोटी खा के जावांगे, चिंता ना करो आप। चलो देखो जी। ठीक है जी। जैसे आपकी मर्जी। तम भी तैयारी व्यारी करके और फोन फान कर दियो, हम भी सलाह मशूरा कर ल्यां सां। हाँ, बता देंगे जी, कोई बात नहीं। अच्छा जी, राम राम। राम राम जी। ठीक सै, ठीक सै। ठीक सै। अमित, छोड़ आ भाई। ले। आदमी तो बढ़िया लागे है, और इस ऊपरले की मर्जी, जो होगा देख्या जाएगा, पर बहू ने सुख हो जाएगा। कुलदीप। हाँ बाबू। भाई, तन्ने मेरे पर गलत काम करवा दिया भाई। गलत काम के कर आया? यो आदमी इतना शरीफ था जमा गऊ बरगा, हैं? इसके आगे भाई का की झूठ बुलवा दी, 15 किल्ले सै, हैं? बिजली आले में लाग रहा सै। वो तो शरीफ था, पर तू तो मारणा झोटा सै ना। बोल बाला क्यों ना रे? आया चाल की ना। माँ, मन्ने तो उड़ै भी यो डर हो रहा था कि मेरे बाबू किमे न किमे गलत ना बोल जाए, इब तो रुक जा, घर नै चाल के बतला लिए। रहण दे, हरिश्चंद्र की औलाद है। भगवान तै डरो। भगवान तै डरो। हाँ, सच्चाई हमेशा स्यामी आया करे। आज का जमाना में ना के तो कोई सही कोनी, के सबे गलत सै, ठीक सै। झूठे चाल्या करे रिश्तेदारियां। टका रे, इसकी आत्मा के कहेगी, कळपै कोनी की? किम्मे कोनी बेरा पाट्टा, वो आगा बंदोबस्त मन्ने सारा कर रखा है। अरे एक बात बता, साची बोल के कदे रिश्ते होए सै के किते, हैं? देख ले, आज बात मार तड़के जा, होगी। उल्टा चल्या जा, अर ना टाइम ना। अच्छा, लेकिन है। किसे का तो पड़ोसी रिश्ते तुड़वाया करे, घर कुणबा आले मार, मेरे बाबू है। ना सही हो, पूरा माणस खाणा। चौधरी साहब, चौधरी साहब। मंजू, राम राम लाडो। आए, ठीक सै? ए बेटी, घणे दिन हो गए थे, मन्ने सोची चाल बेटी तै मिल आऊं। आ जाओ जी, आ जाओ। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो चौधरी साहब? हाँ, जमा मौज हो रही सै। क्या? घणे दिन में गेड़ा मारा, क्या फोन कर ली, चौधरी साहब, आ जाओ, आ जाओ। बस चौधरी साहब, आपने बेरा ए है, बेटी का बाप कौण सा आंदा अच्छा लाग्या करे। इन ना जाऊं चौधरी साहब। किमे बात कोनी जी, दोनों सिराणे एक सी सी मतलब। हाय मंजू, लाडो, तेरा जीजा तो लाग गया ना? चाल आऊं। ए, बोली कोनी, के बात होगी? शर्मा गई जी म्हारे तै जी, किमे बात कोनी। दाऊ जी लाग रहा सै, अर मैं तन्ने कहूँ सूं, इसे संस्कार कूट कूट के भर राखे सै, म्हारी तो कती मौज कर राखी सै। सवेरे बखत तै उठ के चा पाणी र माँ माँ करी जा सै, ले बाबू रोटी खा ले, ले बाबू चाय पी ले। मैं कहूँ सूं, अर घर देख ले, कती चांदी बरगा राखे सै। चलो चौधरी साहब, मैं तो बस या ए बात चाहूँ था, अक कोई उलाहना नहीं मिले। ना उलाहना कोई बात कोनी जी, इब सारा काम कर ले, इसा घर सै, म्हारा के सै? घर सै, नोहरा यो थारा। यो म्हारा नोहरा भी सै अर घर भी सै, फिर प्लाट पड़े। अच्छा, प्लाट में बनाण लाग रहे हो? हाँ, हाँ, चेजा ला रख्या सै। अच्छा। आए मंजू, रूसगी के बेटी तू मेरे तै? बोली कोन्या? मेरी तो कौन सी हिम्मत है रूसण की? ले, या कौन सी बात कह दी? बाबू के बात होगी चौधरी साहब? कई दिन में आया ना, ज्यां तै नाराज होगी होगी। बतला ले अपनी बेटी गेली बैठ के धोरे। बेटी सै, बतला ले भीतर जाए, कोई बात कोन्या। हैं? किमे न किमे बात तो जरूर सै। कोई बात कही कोन्या सै। पर ये भी इतनी लाडां में, तमने इतनी लाडां में राखी सै, तो वाए बात सै, घर छोड़ना के हांसी खेल सै, तो थोड़ा सा न्यू हो गया होगा ना देख के ना। चौधरी साहब, एक बार बेटी तै बूझ लियो, के बात सै, न्यू के पाणी अलग तै उतरेगा, हैं? पूछ लियो जी, नहीं तो बोझ बन जाएगी सारी बातां की। कई कई दिन में दिखां ना घर के, तो होया ए करे सै न्यू। ये बेरा लाग गया। हैं? कहूँ था तन्ने। इब के बताऊं, इसने कोठी बता दूं? क्यों? तेरी बोलण की जरूरत ए कोनी, बस तू तो एक गुलगुला से होठां नै बांध के रख्या कर, बूढ़ी शकल का। तेरी तो सुथरी होगी। हाँ, तो मैं वापस उल्ट लूंगी। अच्छा, एक आधी बात काम की करे तो कर लिए। मंजू ए। जा। ए मंजू। हाँ बाबू, चाय बनाण लाग रही थी मैं, आप उठ के आता आए। चाह तो जिब पीऊंगा ना, जिब मेरे तै तू बताओगी, ये के बात होगी? तू इसी न्यू उदास उदास क्यां तै हो रही है? ना। तो गलती होगी है तेरे बाबू तै? मैं कड़ै उदास हूँ, गलती तो मेरे तै हुई है, जो मैं एक घर में रह के भी अपने नै ना पिछाण पाई, कौन मेरा अपना है, कौन पराया। किसी बात करे है बेटी, किमे बात सै ना, वा खुल के बता तेरे बाबू तै। तन्नै कोई दुख तकलीफ सै तो मन्नै बता, मैं कहूंगा इननै, हैं? जै तन्नै किमे कहण देऊं। क्यों घणी बेटी बेटी कर रहे हो? न्यू बता दो, कौन सी लिहाज राख दी आपने बेटी आली? रुपया में बेच राखी हूँ मैं आपने? हैं? जै तन्नै रुपये चाहिए थे तो मेरे तै बता देंदे, मैं आपके घर में दिहाड़ी मजदूरी कर ल्यूं रे। मंजू, किसी बात करे है? हाँ, इतने में ऐसा क्या बित्ता ला लिया अक अपनी बेटी का मोल लाऊंगा? ना ना लाडो, तेरा कोई न कोई गलतफहमी होई सै। जाके पूछो एक बार उनने, पूरे 1.5 लाख रुपये दे राखे हैं मेरे। 1.5 लाख रुपये दे राखे हैं? हाँ, इब न्यू बताओ ना, मैं तो यार बोलण जोगी कोनी, तड़कै अगले दाड़ दे कह देंगे, हम तो मोल करी ले ले। हाँ। हाँ बेटी, वो 1.5 लाख रुपये लिए किसने हैं? हमने लिए हैं, थारे धड़ में उतरे हैं। बेटी, मन्नै कोन्या बेरा इस बात का, अपनी बेटी की कसम है ले। तो मन्ने के बेरा भी किसने लिए और किसने नहीं, बाकी पैसे इस घर में तो जा रहे हैं। चल लाडो, या बात सै ना, तो मैं तेरे ते फेटण फेर आऊंगा। मैं घर नै जाके तसल्ली करूं इस बात की, हैं? देख, न्यू मेरा भी हजम नहीं होगा। और जब मेरी बेटी के साथ उन दुष्टां नै के मैं करया मेरे आने की जरूरत ना है, मैं ही बाप के गेले चालूंगी और पूछूंगी, हिसाब लूंगी उनते, के कमी रह गई थी आखिर, जो यो कदम उठाणा पड़या उनने। ठीक है बेटी, चल, पहले तेरी सासू ससुरा तै बात कर लूं, तू मेरे गेले चल, दूध का दूध और पाणी का पाणी करूंगा। आप चलो। और जो तेरे बाबू में रत्ती भर कमी हो ना, उड़ै घेटी पे पां टेक दिए। आजा। चल ही आऊं इतना, चलो। अरे इसे क्या बड़ के रहा है? न्यू भी देख ले, बाहर नै कोई आदमी आ रहा है। हाँ बाबू। मंजू, आ गई तू? मंजू, ठीक सै? हाँ, ठीक सै, या ठीक हो अर चाहे ना हो, पर तम न्यू बताओ, तम ठीक सो ना? बाबू, के बोल रहा है? ठीक सां म्हे तो। अरे थारै किसे चीज की गरीबी तो ना रह रही है, पैसे की थोड़ी बहुत भूख हो, जरूरत हो, तो बता दो, और दे देगी या? हाँ, ले आऊंगी मैं। के बोलण लाग रही मंजू? तेरे पे कौन सा दिन हमने पैसे? अरे, के कहण लाग रहा है? कौन से पैसे ले लिए? ठीक हो गया बाबू, यो काम तो मैं करण आली थी, इसकै बहुत पहले लाग लेने चाहिए थे ये। देख, मन्नै अपनी बेटी मान के, हैं, अपनी धर्म की बेटी, अर घर तै विदा करी थी, अर तमने दुष्टो के करया, अक इसके रपिये ले लिए, हैं? अरे, गलती तो मन्नै कर दी कि थारे ऊपर आंख मीच का भरोसा कर लिया अर इस रिश्ते तै मंजूरी दे दी। ना खुद जाके छानबीन करता ना, तो आज मेरी बेटी की कीमत ना लागी होती। अर बात सुन ले, उस 1.5 लाख तै थारी जिंदगी पार ना गई, ये भी इस घर तै तम जाओगे। अर के कहो थे, सरकारी नौकरी लाग रहा है, 15 किल्ले सैं, 15 तो कोनी, पर आठ सैं, अर तन्नै इस घर तै बेदखल करूंगा, मेरा लेखा कित्ता मर। ना बाबू, गलती होगी, हाथ जोड़ के गलती मांगां। चुप हो जा तू तो, सारे करे काम तेरे हैं ये। बाबू, एक मौका और दे दे। बाबू, शक तो मन्नै जबे हो लिया था, जब इनने सरकारी नौकरी बताई और किल्ले बताए। किल्ले आला माणस और सरकारी नौकरी आला माणस एक विधवा गेला ब्याह करेगा के? उसने तो रिश्ता तोड़ा हो ही नहीं सकता। बेटी, बेरा कोनी, मन्नै वा इंसान बढ़िया है बस, इस करके मेरी बेटी का वो घर मान रहा हूँ। बाकी इस तरह दुष्ट तब माफ कर दे, मंजू। परा हो जा, मेरी कोई बेटी कोन्या, तन्नै बेटी करके मान्या करता, लिकड़ जा इस घर। बाबू, कड़ै जावांगे हम? भाई, म्हारे लेखा कित्ता जाइयो, आप पर है, तमने इसके रपिये ले लिए, झूठ बोल के रिश्ता करवा दिया, कित जाओगे? बाबू। ना बेटी, इन्हें रोकण के कोन्या ये, ठीक? ये सब कुछ तेरा नाम करवाऊंगा। और जा, मैं धक्के मारूं ना, मेरे हाथ गंदे मत ना करवा, चली जा। उरे ना जा बाबू, तू देख ना, कोई बात ना, बालकां तै गलती हो जाया करे। मंजू। बाबू, मन्नै कुछ ना चाहिए, माफ कर दे इनने, पहली बार मेरी गलती समझ गया। मैं बाबू बहुत खुश हूँ उस घर में। लाडो, तू खुश है, पर ये देख, जो तेरा दिल दुखाया है ना, और ये दुखी रहेंगे, और इन्हें बेरा लागेगा, तो आगे इनकी कहाणी सुण के कोई और ना करेगा, और जे इन्हें आज माफ कर दूंगा ना, तो इनकी कहाणी सुण के और भी करेगा। लिकड़ जा, खड़्या के सै? बाबू, हाँ। ले जा अपनी बन्नो नै अर लिकड़ जा उरे तै। और दोबारा बड़ मत ना जाइए। बेटी, मन्नै सही करया है, गलत कोन्या करया। अर इस घर पे सिर्फ तेरा हक था और तेरा ही रहेगा। आज जाके कोर्ट में और बेदखल करवा के आऊंगा।